पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता देवतुल्य वसंतराव नाईक, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, जन्मदाता माता पिता, आणि आज आपण ये मातोश्रीरे प्रथम पुण्यतिथीरे निमित्तेती जमे हुए भाविक भक्त, गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी, बेटी मंडळीना गणेश चव्हाणेरो जय सेवालाल। अकी सजनो, सुभा, आपण रावराव का छा आणि हर वेळेस का छा? वा, वा। अकी जते ताणी मनख्या छ, वते ताणी जो मनख्यार किंमत करो। छ कोनी? आज मातोश्री जायेन परिपूर्ण एक वर्ष वेगो आणि वोज एक वर्षरे माई आपणो बी एक वर्ष कमी मेलो छ। आणि जोई मातोश्रीरे चरणी माती श्रद्धेरो सेवा अर्पण करेवाळो छू। मनख्या ई चुकीरो पुतळा छ, मनख्या कनती चूक भूल वेती रच। जर मार शब्द अपशब्द जात वे तो आपण बालक सकल माफ करू, अशी अपेक्षा लेतो हुए मार कार्यक्रम सुरुवात करू छू। बोल सद्गुरुनाथ महाराज की, गुरु सेवालाल महाराज की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, स्वर्गवासी मातोश्री की, बाल ब्रह्मचारी नंदलाल महाराज की। गुरु माई देव। चालू से बरं। श्रीचंद लालू राठोड। रुक्मणबाई। हा, लखन, लखन। मन एक तो 12 मिनिटं। हा, करताय। रुक्मणबाई बाबू राठोड, कसने तांडा। हा, बेटी, एक, ये मातोश्री बेटी समोर 51 रुपया दिने माते धन्यवाद। हा, कथा चालू छे बरं। विजय बाबू पवार, ये मातोश्रीरो पोतो आणि भरत भाऊ जाधव, जमाईस काय पोतो। हा, वने सामुती 51 51 रुपया दिने माते धन्यवाद। सज्जन हो। रेणुकाबाई सुंदरदास राठोड, शिवगड तांडा, ये मातोश्री बेटी सामुती 51 रुपया दिने माते धन्यवाद, धन्यवाद। दुर्गाबाई विलास पवार, सरपंच, ये मातोश्री पोती बोडी, ये सरपंच ताई सामुती हमारे भजन मंडळीने 51 रुपया दिने माते धन्यवाद, धन्यवाद। तो खरोच खर सज्जन हो, आज मातोश्री आपणे माई छेनी सुबा परिपूर्ण एक वर्ष वेगो छ कोनी। तोन देखेना, तोन देखेना, तोन देखेना। तोन देखेना नयन तरस, याडी ना वेगो एक वर्ष वेगो। तोन देखेना नयन तरस, आज याडी ना वेगो एक वर्ष सुबा। वा। तोन देखेना नयन तरस। आज जावे तरी चाल। दन चले गे, मिन्हा चले जारे, आज चलो जारो एक साल। हरदा आवछ याडी तार एक मीठे मीठे बोल। बोल। कराई हे चरण स्पर्श। छ कोनी सुबा? हा बा। कथा हे चालू छे बरं। संदीप जवाहरलाल राठोड, ये मातोश्री पोतो जमाई, वने सामुती 51 रुपया दिने माते धन्यवाद। आणि विलास भाऊ सरपंच, ये मातोश्रीरो पोतो, वने सामुती बी, वो सरपंच साहेब सामुती 51 रुपया दिने माते धन्यवाद। दक्ष पवार आणि यश पवार आहे, ते जोडीच गेले। हा, वने सामुती म्हणजे पडपोते सामुती हमारे भजन मंडळी 51 रुपया दिने माते धन्यवाद। चपलाबाई एकनाथ राठोड, शिवगड तांडा, ये मातोश्री बेटी सामुती बी 51 रुपया दिने माते धन्यवाद, धन्यवाद। तोन देखेना नयन तरस। आता बता देखा याडी, देखा तो न कता। मने माई झुरा रे छ तारा पोती पोता। भूक लागेनी, लागेनी तरस, याडी ना एगो एक। शकुनी सुबा। हा। ओ मातोश्री। वा। कतराई जरी सुस्ती किदे सुबा आपण। तो कमीच पडेवाळी जगत धणी चालू से पर कोण दिन तो? हा, कथा चालू से पर। हा? हा, संजय बाबू पवार। वने सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया दिले, धन्यवाद। हा, आणि वनेरे साथोसाथ जवाहरलाल फुलसिंग राठोड, कसनेर तांडा, ओ मातोश्री जमाई सामुती सुद्धा 51 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। बाबू दादा पवार, ये मातोश्री बेटा आणि हमारे नाना, आप तमने ना तो मालम हेणो की न मालम हेणो, आगे जेणे करू, मार जे दादी छ, ये मातोश्री, वो मार दादी से फूफी छ, छ कोनी? आगे खरोज खर सजन हो, वो हमारे नाना सामुती सुद्धा हमारे भजन मंडळीन 51 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। तो केरो सुबा, आज मातोश्री चलेगी, एक वर्ष वेगो सुबा। आपण भी जायच वाळे छा। जायच वाळे छा। आपण रेना आहे कोनी। पटको चले जावे खाली। जे पृथ्वी तले पर जेरो जन्म छ सुबा, हा बा। ओन हातेती जाणू छ। हा। पण जेणे करून जो आपण देमेलो छ सुबा, हा। वो वातेर आपण विचार करायचं। वा। नी तो एक न एक दन ई सुद्धा लुटायच वाळो छ। लुटायच वाळो। लहू धुमा पवार, ये मातोश्रीरो पोतो आणि भाजपारो कार्यकर्ता परवीन आणि अजय, ये याडी पडपोते सामुती सुद्धा, पुणे सेने सामुती व परिवारे सामुती 101 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। तो केरो मतलब इथं सुबा। लुटली हे लुटारू धन मान तारो लाख मोलेरो समान रे, लुटलिया, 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 धनमान तारो, लाख मोलेरो समान। काय चालू से पर? हा। लुटली हे लुटारू धनमान, तारो लाख मोलेरो सामान। अरे वा। सुबा उ रात कोण देख्याळो? उ दन कोण देख्याळो? हा। उ पायट देख्याळो छेनी। कोनी। कथाएं चालू से पर हमने निवडे सहकार्य करेवाळे। हा। झामाबाई बाबू पवार। हा, ये मातोश्री कोळी सामुती बी 51 रुपया दे मायचा, धन्यवाद। पवन संजय पवार आणि जीवन संजय पवार। हा, ये मातोश्री पडपोते सामुती, वो दुई भाई सामुती 51 रुपया दे मायचा, धन्यवाद। सुबा, तो नेमका सामान लुटेवाळो छ कुणसो? नेमका सामान लुटेवाळो छ कुणसो सुबा? लुटली हे लुटारू। चांदी सोनो येरे माई, भरे हिरा मोती। वेळ पड जाहे तो जिंदगी जाहे रोती। जरा ऊन किदो छी काई ध्यान, तारो लाख मोलेरो सामान। तो अतरा बोलतो हे मार कार्यक्रम पूर्ण विराम दूचू। बे देवी मंडळीना जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बोल सद्गुरुनाथ महाराज की, बोल भाई संतन की, बोल।